बाबूजी आए बाबूजी सीताराम सीताराम जप अब लास्ट समय चलता है। राधे बाबूजी आए का हो तो तबीयत तो ठीक बा कि नहीं? हम देखो तनी बिगड़ल जाता है। ए बने तनी राधे बोल दे बू ढेला बाबा के बोला ले आवे बाबू। बाबू तन ढेला बाबू राधे राधे बाबूजी चल दे कार रे गोड़ आगे बढ़ा दे रे। यही तरह बोलल जाला बाबूजी राधे कहत रानी फेंकू? दारू मत पी ए फेंकू राधे फेंकू का भइलो ले कार देबे आगे बढ़ता ना फेंकू। राधे ए भैया फेंकू भैया का भइलो? देखी ढेला बाबा बाबा देखो बा गोड़वा चलो तो धीरे बढ़ता ना। ना बोलता ऐसा पकड़ पकड़ ऐसा करा कुछ कहता नहीं तू का कुछ कह ना। ब्रांडी ऐसा कर इनके अंतिम समय चलता बस भगवान से बनावा जो सेवा सत्कार तू लोग कैलू अब इनके देखा लड़का सने साथ हल है अरे बा अरे बा बाबूजी तो झटका होता। देखा हमार बछिया तू राग भाग गेल बा तब बछिया तो नहीं छुआ पाई हां है बकरिया पकड़ के लाल बैठे ढेला बाबा हमर बाबूजी हाथ बच्चा ले हाथ निकाल हाथ निकाल बच्चा हाथ निकाल हाथ निकाल बाहर हाथ निकाल बंडी कहता ना दुका बंडी कहता ना। हाथ पूछे पकड़ो कांड को आता ना वो दारू में दरमा हाँ गाल गुलाबी चाल शराबी मैं से जवनिया वाली से कमरिया करेला पाला पलाली पा पला गेलू समय समय ई हो हाँ जम्मू पे हम खंडे काला तुहार फेंकू नामत से मरंतम तो बकरी छूनतम तो स्वाहा। अरे बाबूजी तबीयत सुधार ऐसा सुना बार टंगड़ी उठाता है लगातार नीचे से बरान जाई हमरा साली के एक बेर दिखा द लोग साली के हमरा साली के मौसी के देखबा हाँ तनी साली के दिखा ए मौसी एने आओ ऐसा करा सुना का कहता ना। हम जानते हैं कि का व्यवस्था करे पड़ी जो तनिका छोड़ के हमारा हाथ में तनी हाथ अपन दे दा हाँ अरे है फेंकुआ तो नहीं छोड़ी साला दियो में नशा चढ़त है फेंकू है सुना इनके हाँ, गंगा जल से और ही बकरी छोले को फायदा नहीं इनके हम जिया देते ठीक है जिया दे बाबा जिया दिए पैसा ढेला बाबा खुश है हमर लइका हुआ खुश ना तो जीजा सही कही थी हाँ जीजा सही कर तबे तो मार्केट करे। हेलो मुखला ब्रांडी बाबूजी हो ठीक आराम मिला था चिक- बाबा दवाई दे चिक चिकना है कुछ देर बाद मिली एक घुट और उठे ए बाबा असर करत दवाइया अरे हम मुर्दा के ऊपर फेंक के मुर्दा तक गए के भाई जी हमरा लगे हम बानी ढेला सब लोग आइल हो बा सके ढेला बाबूजी पूछ के उठी ढेला बाबूजी हम ढेला हाँ फेंकू ढेला अच्छा ढेला बाबा हाय ढेला बाबा बहुत ऊंचा पर्वत से लेके आई हैं हैं? हाँ भाई जानते हो कौन चीज के बनल बा इस चमगादड़ के हड्डी और तिलचट्टा के खोपड़ी अच्छा अगर मगरमच्छ के दांत हाँ और केचुआ के तेल मिला के फेंट के हाँ गरम पानी में एकदम उबाल के हाँ शहद मिला के तब बनावल जाला महुआ बा सही बा ना भाई ठीक है ना? गुटे बाबूजी ठीक हो जाए ना। हम लोग हाथ से फेंक दे तो मेरे दौड़े लगे सुना कहाँ फेंक कहां जाता नी ए जे रहलो आओ तनी सोनवा के यहाँ से घूम हाँ जा सोनवा के हो सोनमा सोनवा के है बाबा सोनमा नहीं जानते हो नहीं ओला सोनमा नहीं यार जो नाचे वाली अरे बाप रे बाप नचनिया के सात आठ भतार करे लो अरे बाप रे बाप तो मर गई का एकदम मर गई ला ज्यादा लाता वही चिंता मर गए वही चिंता भी रहा हाँ ढेला बाबा तू तो हाँ जा पकड़े बाबूजी पकड़े ऐसे तो नचनिया गया पकड़े हाँ पकड़ा था तू घबरा मत सुना और तुहार बहन जवान बा तब हमरो मेहरारू ना बियाह करा तू अब ला रे नियर टपकावे लगनी हां करा दो फेंकू बाटे नहीं जा तोर काम हो गल जा
ए बाबा हाँ? बुढ़ौती में आ बाबा हई तनी इमेज का ख्याल रखी बाबा यही तो ये कुल कर बाबा के हर मास नहीं होला, करेजा नहीं होला, मन मिजाज नहीं होला बाबा के। बाबा का मर मिजाज होला ये कुल करे खातिर ठीक है। आगे नहीं हाँ ठीक है। गइल बिया प्रोग्राम में ये प्रोग्राम कुल में करतनी सट्टा ओकरा सट्टा। ये कुल करतनी का भइल बा देह में ये मलइकन का नाथ बनावतनी देह में नाथ हो जाई बोले तो देह में- के बाबूजी कब रे भाग सारे देह में एलर्जी है एलर्जी है बाबूजी हम क्या बाबूजी कह रहे हम राख रहे तोर माई के अपना लइकन से का कहबू गोली मरवा देबू। हां जब नहीं भैया सुख मिली तो बाहर जेबे करी। हई कहां से लइका आइल बनो सा एक सुनले बाटू नहीं, जब मोर से मेहरारू लड़बे करी, जब मोर से मेहरारू लड़बे करी ते फेकुआ बाहर मजा मरबे करी, हाँ मरबे करी। हम क्या कहा हम क्या कहा एगो चुम्मा दे दो साली जी, ए साली जी बन जाई ला मार दे छोटा लगे मार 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 मुआ दे मुआ हम पानी सभी बबुए करता बबुए बिगाड़ता मैं गांव के मर्दन के बबुआ बिगाड़ता साली जी हमारा लाठी पर से गुजरती था एक परी साली हमार है। एगो चुम्मा दे दे साली जी बन जाई कथुर। मुआ दे हर मौसी कुछ कहला और ना तो लोग ए मौसी दाऊ का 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 कहिया कहता मर जा बे बरांडी के दी हेलो उठ के बरांडी ले आओ दाऊ के खाली बरांडी लौकता ले आओ बरांडी गरम पानी में मारल जाइए ठंडा के दिन आ जाता ए माई भाग इने मरबो कर जी जवान हो गइला सब लइकन के बियाह शादी करे के त हम बरांडी घर छोड़ता नहीं आज चल अरे एगो चुम्मा दे दे साली जी बन जाई। ए साला ई काज नहीं लफेड़ा साला ई कहां से के माहौल बिगाड़ देलस कहाँ ओकरा फेरा में पड़ल बाड़ू हई खाली बोतल रही नु तो हम जिंदा रहे हई खाली हई बोतल रहे के चाहिए आई देख ही लो आई ले आती हलो हाँ राम राम सलाम जय हिंद नमस्ते आप सबके सेवा में तत्पर फेकू बाबा है ना। हम आनंद मोहन आप सबके प्रणाम कर रहल बानी और हम बता रहल बानी कि आप सब खातिर कॉमेडी जोन बनेला आपके मनोरंजन खातिर बनेला और आप सब खूब कॉमेडी देखी खूब हंसी या खूब खुश रही। खाली यूट्यूब पर जाई फेसबुक पर जाई कतहीं खाली लिख दी आनंद मोहन कॉमेडी बस वे लरछा आ जाई आ खूब देखी ना पूरा परिवार के संगे देखी खूब हंसी आप हंसी ले तो हमरा बड़ा अच्छा लागेला। रुआ देखी ई वीडियो रुआ देखबे कैनी है ई नया सीजन के बढ़िया वीडियो बाटे आप सबके मनोरंजन खातिर आ ओकरा के सब्सक्राइब नहीं कैले चैनल तो सब्सक्राइब कर दी शेयर कर दी कि रुआ माध्यम से और लोग जौन बाटे हंसो लाइक कर दी आ खूब हमरा के आशीर्वाद दी हमरा टीम के आशीर्वाद दी। तो फिर से प्रणाम जय हिंद नमस्ते।